अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सी रहे हो HRJDO न्यूज़ ऐं यहाँ वज़ीर उनर ख़बर शामिल कयूं था। दिलदार चांडियो जी सिंध धरतीअ जे बहितरीन सुगड़ फ़क़ीर मियांदाद चांडियो खे लाइफ अचीवमेंट अवार्ड ऐं हमदर्द एम्बुलेंस सर्विस जी 9हीं सालगिरह जी तक़रीब हमदर्द हाउस सकण में मल्हाई वई, जंहिंजी सदारत मोहतरम गुल मोहम्मद रिंद साहब कई। जॾहिं त महिमान ख़ासि फ़क़ीर मियांदार सीलानी जन हुआ। तक़रीब में सियासी, समाजी, अदबी ऐं सहाफ़ी दोस्तनि वॾे अंग में शिरकत कई। मुख़्तलिफ़ दोस्तनि पारां एम्बुलेंस जे ड्राइवरनि खे सिंध जी सकावत अजरकूं ऐं हार पाराए संदन हिम्मत अफ़ज़ाई कई वई। जॾहिं त रिज़वान चांडियो ऐं कामरान चांडियो पंहिंजे फ़न सां महफ़िल खे 4 चंड लॻाया। आख़िरी में महिमान लाइ बहितरीन डिनर जो पिणु बंदोबस्तु कयो वियो। जो सुठो आहे त जोत मज़दूर थी छटींदो आहे, चंड जी का पघार कान्हे का। ऐं फ़क़ीर मियांदाद सैलानी हिकु अहिड़ो सैलानी आहे, हिकु अहिड़ो ख़िदमतकार आहे, अहिड़ो किरदारु आहे जेको ईअं ई चंड वांगुरु बिना कंहिं गर्द जे, बिना कंहिं लालच जे, बिना कंहिं तमा ऐं लोभ जे पंहिंजे जोत जेका आहे पखेड़े रहियो आहे। लोक अदब जे हवाले सां, तारीख़ जे हवाले सां, सकाफ़त जे हवाले सां हीउ एवार्ड न रुॻो हुननि फ़क़ीर मियांदाद खे ॾिनो आहे, पर असीं सम्झूं था त इहो एवार्ड हुननि सॼी कादियमनि खे, उन सॼे तरह खे ॾिनो आहे ऐं इन सां माण्हुनि जी हौसला अफ़ज़ाई थिए थी। बिस्मिल्लाह रहमान रहीम। जीअं तव्हांखे ख़बर आहे, अॼु असांजी हमदर्द एम्बुलेंस सर्विस जी 10हीं सालगिरह आई ऐं NGO जी अॼु 14हीं। इन मौक़े ते असां पंहिंजे हमदर्द स्टाफ खे सभिनि जे मान में दावत ॾिनी ऐं असां कोशिशि कई त कहिड़े शख़्सियत खे घुरायूं जंहिं सिंध जी ख़िदमत कई हुजे, सिंधी ॿोली जी ख़िदमत कई। इन मौक़े ते जेको साईं मियांदाद फ़क़ीर जेके आहिनि, वॾा हिकिड़ा अदीब आहिनि, शाइर आहिनि, सिंध ते काफ़ी कुझु ॼाणनि था। शाह जो रिसालो उन्हनि खे यादि आहे, असां उन्ही खे भई दावत ॾिनी ऐं लाइफ अचीवमेंट अवार्ड हमदर्द उहो बि उनखे ॾिनो। बिस्मिल्लाह रहमान रहीम। पहिरीं ॻाल्हि त असां इंतिहाई घणा शुक्रगुज़ार आहियूं हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन जा ऐं साईं गुल मोहम्मद रिंद साहब जन जा। ऐं जन हिकु असां लाइ अजरकूं आंदियूं, अजरकनि जा तोहफ़ा आंदा, गुलनि जा हार आंदा, उन सभिनी दोस्तनि जा असां बेहद शुक्रगुज़ार आहियूं। ऐं गॾोगॾु आऊं इहो चवंदुसि त हुनरे मसीह में था मुर्दों को जान देना, हुनरे मसीह में था मुर्दों को जान देना, पर जहाँ को जान देना तेरा फ़नून देखा। बस इन्हनि मुअल दिलियूं जेकॾहिं जीआरियूं था हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन वारा दोस्त, असां उन्हनि जा बेहद मशहूरु आहियूं। वॾी महिरबानी साईं। असीं अॼु बेहद ख़ुशी थी आहे जो असांजे बाबा साईं खे सकरंड जे वासियनि तमामु घणो मान ॾिनो, ख़ासि करे क़ाबिल एतिराम साईं गुल मोहम्मद रिंद साहब ऐं उन जा जेके बि दोस्त आहिनि, उन्हनि जी जेका टीम आहे, उन्हनि अॼु असांजी वॾी इज़त अफ़ज़ाई कई आहे, हौसला अफ़ज़ाई कई आहे। असांजे बाबा साईं खे एवार्ड ॾेई ऐं जेका लफ़्ज़नि जी भेटा हुई उनजो को मुल्ह ई कोन हो। असीं इन ते सलाम था पेश कयूं जो गुल मोहम्मद साहब ऐं उनजी टीम जंहिं दौर में माण्हू पंहिंजे लाइ थो जीए, साईं वारनि जो किरदारु मिसाली आहे असांजे लाइ, जो हू ॿियनि जे लाइ जी ऐं हिकिड़ो मिसाली कमु था कनि। जंहिं प्रोग्राम में गुल मोहम्मद साहब बानी असांजो ऐं फ़क़ीर मियांदाद खे जेको अॼु एवार्ड पंहिंजो ॾिनो वियो आहे ऐं उहो अॼु मिसाल क़ाइमु कयो आहे ऐं हिन में भरपूर अॼु सकंड वासियुनि सभु शिरकत कई आहे ऐं तमामु निहायत शुक्रगुज़ार आहियूं गुल मोहम्मद साहब जा ऐं PTI टीम जा। अॼु हमदर्द हाउस सकरण ते सिंध जे नामियारे सुघड़ लोक शाइर मियांदाद फ़क़ीर सां शाम ऐं हमदर्द फ्री एम्बुलेंस सर्विस जी 10हीं सालगिरह मल्हाई वई, जिथे मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जा माण्हू पहुता। आऊं बि हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन जो शुरू खां वठी हिसो रहियो आहियां, पर जेका सकरण जे माण्हुनि हमदर्द ऑर्गेनाइज़ेशन सां, हमदर्द फ्री एम्बुलेंस सर्विस सां अॼु जो इहो फंक्शन जाम सुठो गुज़रियो ऐं आऊं सभिनि सां पहिरें त फ़क़ीर साहब खे मुबारक ॾींदमि हुनजो जेको अवॉर्ड मिलियो। ऐं आऊं जाम फ़ख़्रु थो कयां पंहिंजे नाना सां, बल्कि NGO जी तरफ़ सां फ़ख़्र साहब खे मिलियो अवॉर्ड। ऐं आऊं पंहिंजे नाना सां जाम हिन लाइ फ़ख़्रु थो कयां ताकी हुन NGO खोलियो, ताकी एतिरे नंढे शहर में NGO हुजणु हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे, हीअ को आम ॻाल्हि कोन आहे। ऐं आऊं पंहिंजे नाना खे हर वक़्तु जब बि असां पाण में वेहंदा आहियूं त आऊं एप्रिशिएट कंदो आहियां नाना खे, त नाना तव्हां जाम सुठो था कयो ऐं इंशाअल्लाह असां ग़रीबनि जी मदद करंदा रहंदासीं। ऐं असां बस असांजी ग़रीबनि जी थोरी दुआ खपे, हुननि जो सपोर्ट खपे।
HRJDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरुनि जी अपडेट लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।